अबे, सब गर्मी के असर हे, गर्मी में ना सब अल्लर पर गे हवय, तइसे लगत हवय। हे ना, गर्मी के नो हे, आज कॉलेज हे ना, पहली बार खुले, तेखर वजह से ना सब चुप हवय। थोकन अउ टाइम होने दे तो देखबे सब चपड़ चपड़ कइसे गोठियाही, तोर कान पिरा जाही सुनत ले। का दिन रहिस भाई हमर स्कूल के, हमन चारों टूरी के पाछू में बइठन, अउ हमन ला गुरुजी पढ़ावे, अउ हमन टूरी मन ला छड़ी मारन, अउ संझा कुन खाली पीरियड देख के जी धक ले कर देवे भाई टूरी मन ला देख के। ओमन ह हमन ला गणित के हल करके देवे, अउ हमन ओमन ला हिंदी के निबंध बतावन, लेकिन हमन के फुटहा किस्मत, ओमन ला बीएससी में एडमिशन मिल गे, अउ हमन ला साले बीए में। उहू में वेटिंग लिस्ट में। त साले चोरहा, तैं सप्लीमेंट्री अउ ग्रेस में पास होबे, त तोर बीएससी में एडमिशन मिलही। हमर मन के आइटम ह बीएससी में एडमिशन ले ले हे, अब हमन ओमन करा कभू मिले के नहीं पान का भाई रे। चुप बे साले, समय के साथ चलना चाहिए बेटा, ओ नहीं तो और सही, और नहीं तो और सही। सही कहिथस भाई, 420, अइसने करेच बर पड़ही अब। ओती बात ला छोड़ा, कल चलथन कॉलेज, अउ का हे हाल चाल कॉलेज के, तेला देखथन। हमर बिना ए कॉलेज ह लवारिस हवय, अउ हमन ए कॉलेज के महान खुरापाटी टूरा हरन। कोन ला कोन डहर पढ़ना हे, कोन ला कोन डहर लिखना हे, ए सब ला हमन बताबोन। हमर बिना कॉलेज म कुछ नइ होवय। कॉलेज के रैगिंग दिन ए, जम्मो जूनियर छात्र मन एक एक करके मोर आघू म आवा। अरे गोल्डी, कोन कोन नया टूरा आहे रे? बला तो ओमन ला। अरे गोल्डी, एमन नया टूरा ए का रे कॉलेज म? नया कस तो लगत बटुआ भैया, बलावा का ए डहर? बला ना। अबे नानकुन चिरई, ए डहन आ तो। भोकवा, ओमन से झगड़ा करना बेकार हे, ओमन हमन के रैगिंग लेने वाला हे। रैगिंग लिही ना, चल ना, ओमन के इच्छा ला पूरा कर देथन। कइसे बे, का नाम हे तोर? मोर नाम ना मुन्नी बाई। साले, मरत ले मारहूं, अहू कछु नाम हे बे, टूरा के टूरी कस नाम, टूरा के ह टूरी कस नाम हवय। मार के का करबे बटुआ भैया, एखर नामे अइसने हरे त। अउ तोर का नाम हे रे, टोपी वाला? मोर नाम ना भोकवा। बटुआ भैया, हमर कॉलेज म का जबरदस्त आइटम एडमिशन ले हवय, देख तो ओ दे। अबे भोकवा, तोला ना मोर एक काम करना हवय, पाछू डहर ला देख, लाल सलवार सूट में एक झक टूरी आत हे, ओला ना जाके तोला I love you बोलना हवय। बटुआ भाई, तें हा कुछु काम करवा ले मोला, लेकिन ये काम मोर से नहीं होवय। साले, हमन ला मना करथस बे, सीनियर जूनियर के पता नहीं हे तोला, जा ओला बोल का। मन मोला बोले हे, तोर पास आके कछु बोलना हे, लेकिन ओला मैं ह बोलना नहीं चाहत हूँ। ओला पूछही ना, त बोल देबे, मोर कर आ रहिस हवय बोले बर। का बोले बर? I love you. मन मोर रैगिंग लेवत हे, तें अपन जुम्मे मत लेना। अबे बोल ना, नहीं तो तोर गोड़ई हाथ ला तोड़ दूहूं। स्कूल कॉलेज मा किताब लेके तोर पाँव परत हूँ बटुआ भाई, तैं तो मोर जिंदगी बना दे। मोरे आँखी मा झुलथे। अबे भोकवा, ए टूरी मन कइसे चुपचाप हवय रे? कुछुच नहीं गोठियात हवय। अबे सब गर्मी के असर हे, गर्मी में ना सब अल्लर पर गे हवय, तइसे लगत हवय। हे ना, गर्मी के नो हे, आज कॉलेज हे ना, पहली बार खुले, तेखर वजह से ना सब चुप हवय। थोकन अउ टाइम होने दे तो देखबे सब चपड़ चपड़ कइसे गोठियाही, तोर कान पिरा जाही सुनत ले। मन ना भाई, 12वीं में ना कम कम नंबर पाए हे तइसे लगत हवय सब, कोई सप्लीमेंट्री, कोई ग्रेस में ना पास होए तइसे लगत हवय, तभे ना सब के सब चुपचाप हवय। रे, तोर कतका नंबर आइस रे 12वीं में? अरे, का बताऊं बहिनी, मोर तो एकदम कम नंबर आए हवय 12वीं में, ले देख तो पास होए हवं रे। तभो ले, कतका नंबर आइस हवय, बता ना। का बताऊं तोर बहिनी, मोर ह 75% आए हवय लटपट में। अरे, तोर तो बढ़िया हवय, फर्स्ट डिवीजन, मैं तो सेकंड डिवीजन आ गे हंव, मोर ह 59% आए हवय, तभे ना मोर घर के मन गारी देत रहिस हवय मोला, पढ़ाई लिखाई में ध्यान व्यान नहीं देवच कहिके। देखत हस भाई, ए टूरी मन के ओतना ओतना आए हवय, तभो ले कमेच छेंकात हवय, अउ हमन कस आ जातिस त मोर कस, मोर तो 42 म अटक गे हवय, ले देख ग्रेस मार के पास होए हवंव। अबे डूमर, तोर तो 42 आ गे हवय, ठीके हवय, अउ मैं ह तो अउ लटपट के पास होए हवंव, 36 नंबर म। अबे सीधा बइठ रे, सर आगे। Good morning sir. हाँ त सब तैयार हवा ना? अंदर म बनवाई पहिन के नहीं आए हंव, वइसे जाना कहाँ हे सर? नर्क म जाना हे, जाबे? नहीं सर, मैं नहीं जांव, भइगे तहीं जा, देख के आबे। तैयार हो ना? ए काय, दिन भर तैयार हो, तैयार हो किथस सर? अबे साले, तैयार होए के मतलब बैग ले कॉपी पुस्तक निकाल। आँखी में काजल लगा के हस का सर, या फिर अपन चश्मा के नंबर ला बदली कर, दिखत नहीं हे तोला कॉपी पुस्तक ला मैं निकाल के बइठे हवन तेला। ए हन रे टूरा, चुपचाप रही, नहीं तो पड़ही थपड़ा म त मुतबे कपड़ा म। चैप्टर खोलो, चैप्टर खोलो, जल्दी खोलो चैप्टर। कोन चैप्टर ला खोलबो सर? चैप्टर खोल, चैप्टर खोल कहिथस, केजीएफ वाला चैप्टर खोल दे का? चैप्टर के नाम बता। अबे साले हो, चैप्टर 3 ला खोला। खुल गे सर। अब मोला काबर मारे हस सर? अबे साले चोरहा, तैं कॉलेज म पढ़े ला आथच, असन टूरी मन ला देख के सीटी मारे आथच रे, उखर कोती ल देख के सीटी बजात हवच। बाबा, नहीं सर, मैं टूरी मन ला नहीं छेड़त रहेंव। छेड़त नहीं रहेस, त सीटी काबर बजात रहेस? मैं है ना सर, 15 अगस्त आने वाला है ना, तो ओखरे ना रिहर्सल करत रहेंव कोयल के आवाज निकाले के। त कोयल के आवाज निकालबे, त उ डहर ला देख के निकालबे बे, टूरी मन कोती ला। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहा। अब मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।